हमको क्या करना है? बहुत पैसा है हमारे पास, बहुत। हम कह रहे जे टीवी भी हम ऐसे फ्री में दे देते हैं, लेते जाओ। हैं? हाँ, बहुत सो पैसा है। मकान होते तुम्हारे दिल्ली में? अरे खुद को है, तीन तीन चार चार मकान है मेरे यहाँ तो, ऐसे किराएदार पड़े हैं बहुत से। जा, मैंने कही फुआ, हैं? अब बोनी तो जैसे हो गई सो हो गई। हाँ। बस जमीन ना है जो तो सुबह करवा तो दे यार। बा तो हम करवा देते। अब वो तनक फूफा के ईसे तो आ, फूफा कह रहे कि अबे नहीं, तनक रुक के करवाएं। जा कही, दे दो चार ठो टन्ना रहे हुए मोए जेब में, तो टीका कर देबे। का किया टन्ना डरे हुए? अरे तो टीका ही करने। भज्जा ते एक आओ नहीं का, हम तो बनाई टीका के चले जे। यहाँ पे तो बहुत गर्मी लग रही है। आहा, मरे जा रहे। मैं दिल्ली में रह आई तो मेरे को बहुत सुकून मिलता था। यहाँ पे तो मरे जा रहे बिल्कुल, बहुत गर्मी है। आहा, पसीना चुचा रहा। इतना तो कल फेंका को ना तो चूक गओ। अब काका देखे के हो जाना के जगह आज न घाय थे। चलो आ जा, तू पागल है, तो की के मोड़ी मोड़ा आए? हैं? की के मोड़ी मोड़ा आया? तुमको वा? का हमें चीन्हत नन्या? फुआ है, फुआ। की की फुआ? अरे बाप। काहे मोए आंगे भाव पजो और मोए भूले आ रहा है? हमने चीन्हा की की फुआ है? अरे बानिया रामलू। हाँ। हाँ, वो फुआ है। राम पहुँचे फुआ। राम राम। ठीक हो? तना ढंग से पर पाओ। आए लो। हाँ। ठीक है। मूड़ धर ले, मूड़। अब हम थोड़ी चीन्हा तुम्हें, तुम हमने पहली बार देखो तुम्हें। पहला दिन में आए ना तुम। हाँ। किधर का बाप? पापा। हाँ। मजा आएगा। अच्छा। मतलब काम नन्या, हम पूछ गया है, गलंदना से मिले नन्या। तुम आओ किते, हमने तो पहली बार देखो तुम। हम दिल्ली में तो रहते। अच्छा, दिल्ली में रहते तुम? हाँ। दिल्ली में क्या करते तुम? यहाँ पे तो बहुत गर्मी है। गर्मी? हाँ। काय पानी बास गाना सुबह, हमक सी पड़ रही सुबह। अच्छा। बहुत हम तुम्हारे तो नहीं होता, दिल्ली में नहीं होता गर्मी? नहीं, इतनी गर्मी नहीं होती है। हैं? यहाँ पे तो बहुत गर्मी लग रही। फूफा हिल वाले हैं। फूफा तो वहीं पे है। किते? दिल्ली में। दिल्ली में भी क्या कर? दिल्ली में कुछ नहीं, ऐसे ईंटें वगैरह का काम करता है। और तुम? हम बस बैठते हैं, मस्ती मारते हैं। अच्छा, मस्ती कर तुम? कैसी मस्ती मतलब? हाँ, मस्ती करते हैं, घूमते हैं, फिरते हैं, बढ़िया कमरा में टीवी देखते हैं, बैठते हैं। हमको क्या करना है? बहुत पैसा है हमारे पास, बहुत। हम कह रहे जे टीवी भी हम ऐसे फ्री में दे देते हैं, लेते जाओ। हैं? हाँ, बहुत सो पैसा है। मकान होते तुम्हारे दिल्ली में? अरे खुद को है, तीन तीन चार चार मकान है मेरे यहाँ तो, ऐसे किराएदार पड़े हैं बहुत से। फिर निंके का आई फुआ? अरे यहाँ पे थार आई थी, मेरी फॉर्च्यूनर आई थी, मेरे पास दो दो गाड़ी है, तीन तीन गाड़ी है। वो तो यहाँ मैं शहद के लिए आई थी निंके। कैसा शायद? अरे शहद के लिए। अच्छा, सेहत है के बोला? हाँ, हम घर पे बैठे रहते हैं, पड़े रहते हैं, का यहाँ पे तनक सुकून मिलता है निंगने से। अच्छा, तो अकेले आए तुम? दो तीन आदमी तो लो आते संगे। अरे दो तीन आदमी को का करने, हम बहुत से आदमी हमारे आगे पीछे लगे रहते हैं। हैं? मैं एक फोन पे 1000 आदमी आ जाएंगे। अच्छा। हाँ। चलती बिलात कोई। मेरे पुलिस वुलिस ऐसे घूमते रहते हैं आसपास में। अच्छा। हाँ। तो बहुत चलती है। दिल्ली में हम सिवा और कोई दिखता नहीं है। हैं? हाँ, सब जने हम लोग, मतलब हमको सब जने जानते हैं। तो तुम्हारी मोदी से बनत है डाक? मोदी से अभी हाल कॉल करूँ मैं। हैं? अभी हुई बात? मोदी बुंदेलखंड में हम ही को जानता है। हैं? हाँ। कितने मतलब अपने ना सिर्फ नहीं है ना तो। तो सही है फुआ। हाँ। चलो तुम्हें छोड़वा दे तुम्हारा घर। हाँ, छोड़ दो, छोड़ दो। और सब बढ़िया है गाँव की हालचाल? वैसे तो बढ़िया है फुआ, जा कहीं। हाँ। अच्छा, हमने लवा ली तो एक आधे बाहर, हमने घुमा दियो गाँव। अरे चलो, हमारी दो दो गाड़ी है, अभी हम फोन लगा दें तो अब यहीं पे आई। घुमा दियो, जितना भी काम ना लगाए, जितना वो नहीं होला है। का? आए बहुत दारू पी के भी। अच्छा, बा, बा। बा, हाँ, डांस कर रहे। अच्छा, हाँ, हाँ, वहाँ भी घुमा दें, वहाँ बहुत लड़कियाँ आती हैं सीखने के लिए। हाँ, हाँ, वही। आजा फुआ, तो आजा। काई ते तो भाई नाली बसा रही जा। अरे अप्पा है, इनमें सामान को बताओ। घर को जितने भी आई मुँह को तो उल्टी भई जात ही। लो जो आगा तुम्हारे को। जो आ? है नन्या का कौन हूँ? काय? खोल गेट को है। भाभी। दयालु। पट गया। दयालु। तो कल की लगी तो। आए टूट जान दे। हमारे लखा तो ऐसे गेट के पड़े घर है। भौजी। खोल। तुम्हारे भी आ गई बुआ। जा देख कैसी भीतर कोयल सी बोल रही, मैंने टोर मोर डारे या गेट। मोए का पता के फुआ आ गई हैं। देखो बढ़िया चिकन लो धुतिया पहन। और सब बढ़िया है? खूब ही बढ़िया है। फूफा ठीक ठाक है? फूफा यन टनाटन है। अच्छा। हाँ। और तुम कहीं हैं? कैसे आई हो? अरे हम उते बस स्टैंड पे उतर नहीं पाए जी के पहले तो उते राजेश को रिक्शा हाजिर हो गओ तो। हाँ, मोए को बाहनन की कमियाँ हैं। अच्छा। हाँ। चलो तो। ठंडा काय मिलेगी फुआ? आ जाओ पानी, हाँ, आ जाओ। ठंडा स्प्राइट मंगवाओ जल्दी। इते पंखी मंखी नहीं लगी, बहुत गर्मी लग रही मेरे को तो। राम राम, पहुँच जा, कभी आ गए? राम राम, दिखा। हाँ, खूब ही बढ़िया है। जो पैसन को थैला तो धर दे माए। पैसा है? हाँ, मैं 2-3 लाख रुपया धरी। हाँ। मैं रखे हैं और ठीक है, तो ऐसे ठंडा लेते हैं बुआ के लाने। हाँ, हाँ, लेते हैं। हाँ, मैं तालो मालो नहीं डरे उ बैग में। हाँ, हाँ। नहीं माँ, ना माँ धर दो। वो फूफा कैसे का है, बढ़िया है? फूफा चकाचक हैं, टनाटन बढ़िया कर रहे, खा रहे, अच्छे ऐसे रह रहे। हाँ। पैसा फूफा लो बहुत होगा उनका। अब पैसन की का कने, अटूट पैसा है। ओ कई भज्जा वो सामने बाई बराती, बाकी ते चली गई को तो तारो मारो लगे। बे? हाँ? दिल्ली है सब जने। दिल्ली है जान लगे। अच्छा, ओ बहू को वो घर बार अच्छे होगा, बीमार तो डरे तो? हाँ, अब है ठीक हो, पर दवाई ववाई निकाल ढंग से, ठीक है वो नहीं है। मैंने उसे कही थी कि तई गवाल गया ताई देखवा अच्छो ढंग ढोर को। सो उन्हें सुनी ही नहीं जा। के तो आ तो कहा फुआ ने के तो दई रुपया की। हाँ। 1 लाख रुपया मैं दे दूं। हाँ, मैंने तो कही हती कि मोनो है पैसा, मोनो से ले जा। मुँह नहीं पीने। पी लो तो ना। अरे मुँह पीने नहीं है। जो तो गरम है, हम तो ठंडो पियत बढ़िया। मैं फ्रिज में से निकाल के तो ले आई हूँ भैया। अरे लाइट तो भैया आई। वो बहुत गरम है, बोनी हम पियत। तो रख देबे। का हमारे ते जी ऐसी वैसी फ्रिज है नन्या। हम तो एसी में के बैठत की, अब तो मजबूरी में हम बैठे, हम बिला दनन से आए भी नहीं हते। हाँ। सो हमने कही के भतीज बहू को देखे आई कि सादगी में आए थे। जब से कुना आया है। तो अच्छे हैं, कौन को भगाते हैं? हाँ, सो हमने की देखिया कैसो का है गाँव को माहौल। सो इसे चले आए, बौनी मौनी हो गई और का कैसो हाल चाल है? बौनी मौनी तो हो गई। हम रखे दे फ्रिज में, ठीक है, फिर दे दें बाद। हाँ, हाँ, रख ले। जा, जा, मैंने कही फुआ, अब बौनी तो जैसे हो गई सो हो गई। हाँ। बस जमीन ना है जो तो सुबह का बात है यार। बा तो हम करवा देते। अब उतना फूफा के इसे तो आप फूफा कह रहे कि अबे नहीं तनक रुक के करवाएं। अरे तो जैसे तुम्हारे मन में कोनो वो हो सो बा बता दो। हमारे मन में हमें का, हमें को मुड़ी पे बांध ले जाने। बे तो जैसे अब तुम्हें आओ सो तुम हमारे लड़कई समान हो। हाँ। सो हम तो जैसे कि तुम्हें देने के पने लड़कन हो देने, हमें किते मुड़ी पे बांध ले जाने। मैंने तो सुनी थी जा, हाँ। कि फुआ ने अपनी लड़कन के नाव करवा दे। आई अबे काय हो करवा दी, हम जिंदा होते हुए और हम उन्हें कह दें अबे। अब उनके देखन तो दो, हमारे यहाँ बुढ़ापे की हाथ पावन की को कर रहो। हाँ, जो तो है। तो इसे नहीं हम अबे कर रहे, बे फिर हमें लात मार के काट दें, भगा दें, उनके नाव कह दें, सो फिर तो बे समझे ही नहीं हमें। बाली बच्चे सब ठीक ठाक है बुआ? खूब बढ़िया है, बढ़िया ऐसे रह रहे, पंखा की हवा ले रहे, एसी लगी हर कमरन में, चार-चार पाँच-पाँच मंजिल मकान है हमारे। बहुएं बिटियां हैं? खूब बहुएं बिटियां बैठी, बढ़िया ऐश कर रही, उन्हें का करने, घर से बाहर निकलने। अच्छे से बोलती हैं तुमसे? हाँ, बोलत है, अच्छे से बोलत है। लड़त भिड़त तो नहीं है? एक कभऊ नहीं, हमसे कभऊ नहीं लड़ी, हमसे लड़े बे। हम उन्हें अच्छी ना दें पकड़ के। हाँ, वो का? हाँ, जो तो है, ये अपनी बुआ बहुत तेज है। है कि बे तो हम कह तू एक कबे तो दो को आले है। हाँ। बे तो हम कह रहे कि हमारे लगा लड़बो मड़बो नहीं चलत। का हम उन्हें पहले शुरू में से मुड़ी पे नहीं चढ़ाउत ना। हाँ। जब से आई, अपने बढ़िया घर में रहने हैं, क्यों बाहर जाने नन्या, बढ़िया ऐसे रहो, काम करो भीतर, कपड़ा नवाई, कपड़ा धो रही, और पोछा लगावे वाई पोछा लगा रही, बर्तन धोवे वाई बर्तन मांज रही, उन्हें का करने? हाँ, नौकर चाकर लगे हो। हाँ, तो मशीनन से खाना बनना। जा आ गई बुआ। हाँ। चश्मा तो तुम्हारा बहुत अच्छा लगा। ए, चश्मा आओ तो कमे 5000 को आओ तो भज्जा जो। अब आओ कि ताकि मतलब लगाओ ना है महंगो चश्मा। हाँ, महंगो, यही से तो हमारी के आँखन की रोशनी कम हो जाती, ई वजह से हमने कही कि जो स्पेशल चश्मा मंगवाओ तो हमने फूफा से। हाँ। हाँ, हमने तो उसे कही थी कि बढ़िया वो तई आ जा दिल्ली ताई। हाँ, एक आध लाख रुपया हम दे देते, बढ़ गए ते अच्छो बढ़ गया, करवा लेते जे मकान सकान बढ़ गया। जा कही। टाइल्स माइल्स लगवा लेते। फिर फूफा बहुत खर्चा करे तुम पे। फूफा की का कने अंट संट रुपया है, उने खर्च करवे में का लगत है? सुन लई, तुमसे के है ना देखियो, सुन लई। हाँ तो। और बड़े भज्जा के कैसे हैं समाचार? हम उते गए नइयाँ, उते भी जाने। देखो ना, हमसे बोलत हैं, ब्याह में आए हैं तो तुम्हें पता नहीं है हमारे। अच्छा। देखो ना, आए हैं, किधर ढूंढा ना। वही तो बोला चाली बंद है। सही कही। नहीं बोला। बे ना हमसे मतलब रखत हैं, ना हम उनसे रखत हैं। चलो जात हैं, उनके भी माहौल देखें कैसे का है। हाँ, देखे आनंद होता है, बुराई हो जाए। हाँ, और का करें, फुआ आई सो तई रह गई बैठ जा कही, रोटी पानी तई बना है, हम सो तई खा ली रोटी तो। हाँ, और रोटी पानी की का, हम तो जिते चाह खा लें। और नहीं हुज्जे ज्यादा से ज्यादा होटल पे खा आउत हम तो। अकेले चली दिया सो। काहे? अकेले, अब उतने दूर से दिल्ली से अकेले आ गए तो इते हमें का गाँव में, ये तो हमारा गाँव आ। हम तो इते भए पजे हैं, इते रहे हैं, हमें तो सब देखो परखो आ है। या तो सही कही, तो हाँ? को गाँव आ। और का? अब वो तो कर ले के हमारे लगा कछु अरबों खरबों की जायदाद है, सो अब उनके समारवे के माए ते आनो ही पाउत है। हाँ? टेम नहीं मिलत, वैसे आदमी हाँ, नहीं टेम नहीं मिलत। ईसे नहीं हम ज्यादा बोनी कहते ही। अब ठीक है, अपने घरे भी ठीक है, सो हाँ। का करने। चलो ठीक है, तो हम बड़े भज्जा न हुआ था ना। हाँ, भैया, भैया। हाँ। हाँ। उते नाथू के गए? का उते कौन को काट? पूजा देख ले, अभी गए होंगे। हाँ, पूजा हो दूजा। उकी गाय ये खिला दे तो संग में नहीं आऊँ। बा इंग्लिश तो बाँचत। दिल्ली में इंग्लिश मीडियम में पढ़ी ना। हम कह दे कि थूक देंगे। तो आधी घाई तो मैं ही सीख गा, बानी कहा you shut up, वो का इडियट मीडियट, ये तो मैंने सीख नहीं बैठे बैठे। हैं? ए लुगाई हर छोड़े आए आज। बा परेशान कर तो पहुंचा जा, पहुंचा जा, मैंने कि ले मूत की रही जा। महीना भर हाँ छोड़े आ। मैंने कि रे ले जते खवाना। का भज्जा, का हो रहा? अरे राम राम जिज्जी। राम राम। कैसी भगत है? भगत ये है, हमने कही हर खबर ले आए तो मनोरन की। कुर्सी ले आ। अब रन तो दे माँ कुर्सी। तो अच्छे से नहा साफ में बैठो। अब साफ ही है वो तो। आए होते कितने? सीमेंट तो लगे होता का करने। हाँ, वैसे बैठा तो है नो, हम नेचे मेचे। हैं? अब इते आउ सो बैठ या लेते ही। बिलात दिनन में आई। हाँ, बिलात दिनन में वो भतीजे को ब्याह भओ तो जब ऐसे आए अबे। दीपू को। हाँ, हल्के के लड़का को भओ तो। किते गई बड़ी भौजाई? उगा तो मैं छोड़े आओ। छोड़े आओ? हाँ। मैंने कही कि सब खुन देखता किया है। है जा नहीं पाउत बिलात दिनन। फोटो दिखा दे तुम। ऊकी का फोटो देख? सो देख ले। तो फोटो में का, फोटो में तो हम रोजीना देखत रहत। वो डांड की फोटो का देखना तो है। कैसी है बा? बा जैसी है, सो मुँह है पता। इतनी अच्छी तो है बेचारी, उखो डायन मान बनावत हैं। की क्या है साजी? वो का करने, अच्छी रोटी बनाउत खात होवे, वो का करने? वो सब बढ़िया है, खेती पाती कैसी का है, पानी मानी बायसे के नहीं? बायस गा तो। सो बेद है। बेद है? हाँ। कितेक बोब गई मूंगफली? 120 किलो बोब गई हाय में। हाँ। 2 क्विंटल वहाँ बड़े हाय में। 120 किलो कम नहीं तो वो भी है। अब जिते एक जमीन हो, सो उते की तब। अब मोही तो कम से कम 100-150 एकड़ है। हैं? हाँ, सो मूंगफली बोब गई कम से कम 20-25 क्विंटल बोब गई हुज्जे। जा कबे ले ली तुमने जमीन 100-150 एकड़? मोही तो है जा कब से? अबे कम से कम लेनी है और। कबे हती इनकी जमीन? माने के धन रहता है, तुमको कहा? ए! तो बजाओ थे। कबे हती तुम्हारा 150 एकड़? अब मैं कागज दिखा दे तो रजिस्ट्री के। हाँ, ना हमारे कन की हुई है। ना हमारे कन की, जब से मैं दिल्ली में रही आई। मैं दिल्ली में करो तो भंडारे में बांटा जमीन। भंडारे में बांटा तो पैसा तो कमाओ, जमीन खरीदी। देखे कमाला। कौन के घर में डाका तो नहीं देता। भज्जा की बात है। कैसी के, अबे फूफा हो तो लगा ले फोन। फूफा हो, फूफा हो, फूफा। बात तो दो, फूफा हो गया, का लगा ले। मरत का हो धरे, वो तो अच्छे बिंदास जी रहा हो, अच्छा कर रहा, खा रहा। तो कत्ते में ना रोटी देते हैं, ना पानी देते हैं। और कड़जा नाम है दुनिया में। रोटी पानी होटल को खा रहा मुर्गा मछज्जा। घर ना मिले, उसमें नाम आता खाई। ना माँ, का होखे? घरे आदमी लगे बनावे खुआवे पाए, उनने कही के रोटी नहीं मिल रही। इतना पैसा तो कैसे कमा ला? कमा ला अपने, अब दिल्ली में का कमी है, उते तो हम क्या है कि एक से एक आदमी है, उते पैसा देवे पाए। ऑनलाइन गेम खेल के। हाँ। ले का खेला तो? अरे वो ऑनलाइन गेम खेल के नहीं, ये काम करके। काम करे हमने पहले। अब राजगद्दी आ गई, सो अब बैठे। अब का करने, अब दो दो तीन तीन चार चार मंजिल मकान बने, अब बैठे पने मस्ती कर रहे। हम तो कहूँ नहीं देखे। तो जात नो जाते। मैं का कितने तो बुलाउत रहत के आ जाओ, लाख एक रुपया तुम और ले जाओ, कछु ब्याह काज को हो जाए। कद है का पूरा लाख रुपया ले जा। अबे 3 लाख रुपया ले आए नहीं है और। दे दे 50-50 हजार जब जाना का। तू चाने हुई सो ले लीजिए, वो हल्के के ते धरे बेक। हल्के हाँ पहन दे। हल्के हो कहाँ पहन दे, वो बाऊ आ गई बा, भतीज बाऊ सो कल लेके बताओ फुआ मैं धाए देवे जो बेक। सो मैंने की मैं पैसा, हम कोनो में तारा मारो नहीं लगाए। हाँ। हाँ, अगर हमने कही थी तो खाचा माचा हो चाने है, नाश्ता पानी हो सो उठा लीजिए वही में से। चलो तो 100 पर दो हमारा। अब मैं नहीं ते नहीं लाए, उतई बटुआ मटुआ उतई गए धई सब। तो तुम लोग आगे पैसा। हैं? अच्छा, चल गया मैं उतई हल्के के ते धरे मो पूरा बैग। इतने पुटा जा बांध ले आए मैं। वे बात है, जब हम हल्की में खेलन लगते, पत्ता टोलने लगते, सुनो 100 का बना लेते, जो 200 का होगा, जो पाँच। अच्छा, भज्जा की बात है, ऐसे खेलत के कौन में मोड़ा मोड़ी जाए? वो जाए कई, मुझे जावे को पतो नहीं चलने कि मैं कबे चले जाए, मो कबे फोन आ जाए, उते चित्तकोट जाना तो मुझे घूमबे, तना सी दाय धरी हो तो दाय धाय दिए मुझे। का? दार, वो दन की दार। तो बोला, एक तो पैसा है, जब तो तुम एक एक दो दो लाख ऐसी बांट में लेंगे, पैसा ना कहीं दार नहीं लग जा। अब वो विदेशी दार है, वो तंगाई की बा अरहर की, मसरी की, सो बाकन खवाती है, खा खा के छक गए। हाँ, बांधे दे, दात बांधे दे। हाँ, अबे चाव धरे हो तो चाव धरे दिगी तना। चाव कोने ते होते हैं, हमन खुद मूल खात। मूल खा सो बे कंट्रोल की मिलत हुन्ने। हाँ, कंट्रोल की मिलत। कंट्रोल की है, चाने हो। हाँ, सो बे धरे दिगो कंट्रोल की। टूटी रखी सो। ए, टूटी धरे दिगो, हम तो टूटी ले जे। वो ताए के चार बे मिलत बे लंबे लंबे बाय। अबे, बे तो कौन? जात ना हुए गए हो। हबे का खुद गरे हन जात खबात न न्यामे। हाँ। सो बे चाउर मोय नहीं लगे, मोय जे देहाती चाउर अच्छे लगत। हाँ। एक काम कर दो तुम। हैं। हम धावा दे दाय चाउर। हाँ। इते के देसी बा, तुम अंग्रेजी बा अबे हम दे जाते। हाँ, सो बे हम उते से धाए दे, तुम चली गयो, सो हम धाए दे माँ से। हाँ। कुंटलन बंदे धरे होते, खा नहीं रहा कौन, मैं तो ऐसे दान कर दे, जी चाहो दे दी तई। हाँ। हाँ। का मैं गाँव में रही आए, पहले से मुझे गाँव की चीजें बहुत पसंद है। जा कही? हाँ। किते सीखो जो सब कछु? हैं? किते सीखो? का सब कछु सीखो? जो फेंकबो। फेंक ये रहे। हैं? फेंकबो लग रहा तुम्हारा। अब ते गाँव नन्या मोए ते कब हम? साल दो साल पहले इन लोग कछु नहीं तो ये फटे ब्लाउज पे फेंक लगती। आज ये जाकर लेंगे देखो, हाँ, अब मुझे जे कहूँ बे। फटे ब्लाउज कभी आई, आई मैं पेरे। हाँ, जे झुमकी है, जे झुमकी 1 लाख की है आई। फूफा आओ तो। थाईलैंड से मंगाई हुई है। हाँ। फूफा ही घर की जिंदगी टार की चप्पलें पे पे। हाँ। टार की, देख जो चश्मा, जो 5000 को लगा मैं चश्मा। जो कहाँ को हुआ? जो तो ऐसे मंगाओ तो दिल्ली। अरे दिल्ली से मंगाओ तो मैंने मई से फूफा ले आओ तो। सदर बाजार से। हाँ, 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 सदर मदर बाजार की चीजें नहीं हम लेते, जे यूज नहीं करत हम। तो बाजार। हाँ, वो देख तो मोई साड़ी में सोनो जड़े, देख पहले। भाई चमक नहीं है, काऊ पैसे नहीं तो हाँ, जा चांदी हो जो सोनो। मैं जे थुरमुलू साड़ी नहीं पेरत, मैं तो 10-10 हजार की, 5-5 हजार की साड़ी सेज में पेरत। जे ऐसी वैसी नहीं अपन फिरत आई, ना अपन हो पसंद है। जे चांदी के चूरा अब ये बनवाए थे कम से कम, अब 15 दिन नहीं भाई, जे परे थे मोए 3 लाख रुपया के। चूरा? हाँ, अब चांदी महंगी तो हो गई, 2-2.5-3 लाख की है ना। इसे बे मोटे हैं नी भर। हाँ। हाँ, उसी इसे तो महंगे ही आए। मैंने कही थी कि वो बड़ी भौजाई हूँ पहुँचा दी, किसी का जोड़ी बनवा देते मैं। उगे जो उसका पसंद नहीं है, बाखन पे आता है। कभी आओ काजन में अच्छे लगत, पे जाओ अपने बढ़िया, अपन ही अपन दिखा तू मैं। उकी शकल पे जमत नहीं है जे। अबे सब जमत, जब पैर ओढ़ ले सो सब जमत ही। एक तो हम खुद ही नहीं पहन देत। हैं? बा नचनाई सी लगन लगत। अरे बा नहीं लगत, पेरे ओढ़े से कबे नचनाई सी लगन लगत। हमारी लुगाई नहीं पेरत जे सब। मैंने बंद करे को हाल लाओ तो एक पनी बऊ खों। वो मैं तो खुले गए को पे आऊँ। खुले करे के नहीं अच्छे लगत बे। बे अकेले इतनी सी तबीजिया लटका लो बस। जे अच्छे लो भरे करे के, अच्छे बंद करे के, नी भाई बढ़िया 1-1 तोला के, 2-2 तोला के, बे अच्छे लगत है। हाँ, उसको देख ले, सो रात के गाँव में काट ले जा। ऐसे कैसे गनर ने धरो बगल में, बंदूक से दूर हो हेरे। हमारे ते अगल बगल में ऐसे मकान के लगा पहरेदार खड़े रहत, कोनो ऊपर नहीं सकत, चिरैया नहीं घुस सकत। अबे देखो ना, मिलिट्री वाला के घर में बंदूक है। हाँ, वो जाए कई, तनक सी बा मूंग की दाल धर दिए। हाँ। हाँ, आलू मालू धरे हुए सो बे धर दिए, सो ले। आलू ले जाने। हाँ, आलू ले जाने। काहे? बे ओते के आलू, विदेशी आलू आउत, बे गोल बाय सो बे कोनो हमें अच्छे नहीं लगत। जे गाँव के उनमें खाद मात डरो आउत, के उदा सालन की दवाइयाँ मवाइयाँ डरी आउत के जे खराब नहीं हो जाए। और अपने जे गाँव के आलू हैं सो सालन धरे रहत है। तो हमारे कौन आलू है? ए हुन्ने लगे, हुन्ने लहसुन मासुन धर दिए तनक, प्याज में धर दिए। वाह, जा, आटा मैं सब्जी का बे, हैं? आटा माटा तो नहीं धरने? आटो माटो नहीं, आटो तो ते मिल जात है। आटो तो हमारा उतरत है, ऐसी बोरिंग की बोरिंग। सुनी पर गई, धरे, कट्टी की कट्टी। हम तो ऐसी दाने करत जाते, जैसे आउत आदमी सो कह देत के ले जाओ। हक्के तो लगे आदमन के कम से कम। अब किधर हम ट्रैक्टर पहुंचावे? हैं? ट्रैक्टर? ओ भज्जा, ओ तेनो नहीं ट्रैक्टर पहुंच पाउत। पंचर मंचर हो जाए, चालान मालान कट जाए, तो पुलिस लगी रहत है। जब तुम लोग इतना पैसा है, तो तुम्हारी पुलिस वहाँ से इतनी जान पहचान, ये ट्रक तो छूट गया, अब ट्रैक्टर वैक्टर कौन है? एक फोन पे। अरे तो ट्रैक्टर मैक्टर किते 2-3-4 दिन आना भड़भड़ात फिरो ट्रैक्टर होते, धचका मचका लगात फिरात है, किते जो घाम परे। अच्छी, हम बंद गाड़ी कह दें, तुम्हें का करने सो तुम आ जात जो। रोटी खाओ ना। हाँ, रोटी खाने है। का बनी सब्जी? फतके बनी। फतके? हाँ। हाँ, हम तो फतके ही पसंद है, का कभी ठंडी होत है। हाँ, ठंडी तो होत। हाँ, वो तो ठंडी गई। हाँ। सुबह की भाई। सुबह की नहीं, हम तो खा ताजी सब्जी, ताजी रोटी और ताजी सब्जी। अब ताजी, हाँ, कोने ते बा नहीं आनंद, बा ताजी बना देती, अब मैं सुबह अब तो भुनसाई की नहीं खाने मोए, मैं तो होटल पे खा लें। होटल पे खा लें, देख। हाँ, बड़ी बड़ी कैंटीनें खुली मोई तो सो उतई खा लें हम तो। कितने खुल गई? ये तो ये अपनी जान चिनार है, अबे उते से यहाँ बस स्टैंड पे नहीं उतर पाओ, राजेश को रिक्शा तुरंत आ गओ लेबे। कल फुआ खाना खाने, रोटी, मतलब चाय नाश्ता सब हमने की भज्जा, हम सब करे आए, हम। जो राजेश ने पूछी तुमसे, खाना हाओ, हाओ। चाय नाश्ता। हाओ, कल ले चला फुआ, हम करवा देत। हमने की यहाँ भज्जा, हम सब व्यवस्था से हैं, हमें नहीं खाना। काहे, वो चंदू इतना तो कंजूस है, काहे, ऊने पूछी उससे। अरे तो हम बिलात दनन में आऊ, सो आदमी पूछता ही होता ही। और खाने की हुआ हती। हाँ। चल तो भज्जा, हमार ठिकाना नइयाँ, हमें ओते वृंदावन घूमबे जाने तो। हाओ, कबे चले जाए, फोन आ रहा हो, जो के तो चार्ज पे लगाया है फोन। का चार्ज नहीं लिया पाए, बार पाए, तो वही के चार्ज पे लगे, मैं 5000, वो 3 लाख को आओ तो फोन। 3 लाख को कौन सा फोन है उन लोग? कौन सो आऊं लगे? तो मैं सोना लगवाओ तो का? एक से एक है फोल्डर जड़े हमार चांदी को। हाओ। बनवा हो जाएगो अलग से। अलग से बनवाओ ना, लावई है तो। 3 लाख के फोन नहीं आउत। आईफोन एक से एक आउत। हमन तो जो 6-6 हजार वा चलाउत। 6-6 हजार वा। हमने तुमसे कही थी कि उतई एक बाजार है उतई, सो 4-4, 5-5 हजार के ऐसे फोन आ जा जी आईफोन। सो ले आउत चार पाँच। अब चलाउत न बना, तो मूत के रह जात। चलो ठीक है तो, है? हाओ। चलो तो खाना खा लो। हाओ, चलो चल ले हैं, खाना खाने हैं अब। उते हल्के के ते उने रोके खूब, इस मने की बड़े भज्जा ने हुआ दे पहले। हाओ। सुबह की बासी भाई। बासी नहीं खाने हमें, हमें तो ताती हैं खाने। ताती हैं। हाओ। उने वो जी दार मार, काका भाई दा चाउर मार, बड़े भज्जा ने गरावा लग आओ। कोई है? मैं तो बैठे जात, थक हो गए मन से लाए। मैंने कही थी, मैं छोड़िया सुबह कत्तो मुँह से बोलत नन्या कहूँ कछु। ये चप्पलें तो देख किते एक धरे ते दोरे में, कोई पड़े भीतर। का होगा बुआ? किते जाए जब पठानी किते से बांध ले आएंगे? चल मैया तो चल बांध। हाँ लो। बड़े ने धर दे ये चावल मावल, दार मार, को जाने का का बांध दो। काय तुम जा रहे हैं का? हाँ, वो मैंने कि अब जा रहे, कबे फोन आ जाए, कबे चले जाए, मोए वृंदावन जाने तो घूमबे। हैं? हाँ। तो फूफा जाने का संगे? फूफा का जाने घूम के, मोए ये जाने। हैं? हाँ। तो बड़े भज्जा ने बांधा? हाँ, बड़े भज्जा ने बांधा जो। बड़े भाई साहब ने का का धर दा है बुआ? जो का उन्हें दाय धर दई, चाव धर दई, आलू मालू दुनिया को जमाने को धर दा। हाँ, बिलात कछु धर दा। बताइयो, मैं देख लेई। हाँ, पहले ही मैं कछु तुम धर दो, सब फुल भए जाए बोरी। जा कही, बड़े भाई साहब के तो सब कछु होते हैं, उनकी तो अच्छी खेती किसानी होत, हमारे तो कौन कछु होते हैं। काय तुम किते की है, यही गाँव में तो बे रै रहे, यही में तुम रै रही। सो रै भले रहे हैं, लेकिन हम तो सब कछु मोल ले ले खा रहे के नहीं। काय तुम्हारी जमीन नहीं है, ओई बाप की तो ओकी जा है, ओई बाप की तुम्हारी जा है। तो इन पे कहतन बन पे जब तो है। हाँ, काहे के सासी तेंगे मुँह तो खवाई, मैं तो बिल्कुल पावर है। तेंगे जाई मंजूर का भी दिल्ली ने पंजाब घूमे ही थे बिल्कुल। मैं कौन कह जात नहीं हूँ, मैं भी तो जात संगे तुम्हारे संगे काम करत तसला डार दिल्ली में होते। जब ये हमें इते बैठे बैठे खाबे मिले, ठीक है, जब से ब्याह भा एक दिन नहीं मैंने बैठ के खा हो जे। जाए के रे भज्जा मुँह पे हो लड़ जिन परो, होए सो धर दो, नहीं होए सो मैं जबरदस्ती नहीं कर रही, मोए ते तो फरवन माया टर रही, मोए का करने, मोए तो जित्ते धर दा उत्ते ही बिलात है। हो सो जो कछु सो बांध दा माँ हो सो, और ये टमाटर टमाटर जे तो हमन ले आवती नहीं है कब हम। जे आवती नहीं है। हाँ, हम तो ऐसी के घरे लगे हुए सो। घर तो बाजार की नहीं जाने, बाजार की तो भी दवाई डरे मिला, सुबह से नहीं सब्जी अच्छी लगत। हाँ, वो कहा जो तो तुम सही के। तो टमाटर भगवान सा नहीं है। सो नैया सो रन दो, हमें जबरदस्ती नहीं, फ्रिज भरी धरी हमारी तो टमाटरन के। खात नैया ऐसी फेंक देत, खराब हो जाए। का है वो, तुम बता सकते हो? वो धरे हो जैसे दार मार होवे, वो घर की साग सब्जी हो। अब दार किते दार भी मोल लिया, बेसन मेसन होवे। बेसन। लिया ना, तनक देल दाल है दे। हाँ, देल मेल होवे। तनक मनक डाए होंगे सो दाए दे, फिर तनक अपन को हो जाए। तनक हाँ कोनो ने छिटकी डालने हैं, बांधे। तो छिटकी तो नहीं डाले, ते एक धाए दे पग्गा। पग्गा भा के तो फूफा के लिए भजिया खा जाना बना के, तो का पता? अच्छा, वो तो खाता ही है। हुआ का? बे तो हम के 2 किलो, 2 किलो धरो जब तो भी ले जाए से लगे। तो ये तो भगवान सा नहीं, हमारे मोल को ले आओ, तुम्हें कौन पता नहीं है। बे कुसी मुसी हैं जो ब्याह में मिली थी, बे ले जाने हो सो ले जाओ, बे हैं। कुसी मुसी तो टूटियां धई हैं, जाके कंडा न कन्या है सो बे धाए देत हम। तुमन तो मजाक सी कर रहे। ए, कुर्सी मुर्सियन को का करने, टूटी टाटियन को का, कंडा लकंजन को करने। मोए ते तो ओते ऊपे बनना गैस पे खाना। बना तुझे गैस। हाँ? जाके दो चार मटका बांधे छत पे से ठंडो पानी पी के दे, सुगा। ए, मोए नहीं चाने, मोए ते तो एसी लगी, हवा के लाजे और फ्रिज एक से एक धरी। मांगी मांगी भाई लाखन माई करोड़न माई धरी फ्रिज है। मोए इनमें का करने तुम्हारे उनने कहीं जो धाए दे, वो धाए दे। जा कहीं, ये तो इते सब कछु है सो देउलदार नहीं है घर में। अते तू अटका है का, पागलू है ते? देउलदार है, सब है, लेकिन वो बाहर को खाना हमें पसंद नहीं आवे। अरहर की, मसरी की जे दारें मिला, सो भज्जा बे को ना, हमें अच्छी नहीं लगत। हमें गाँव को खाना की आदत है, सो बेऊ लगत अच्छो। जा कहीं, ले जाने हो सो जा दो एको में गेट पटा दे, सो जो धैन जाओ रिक्शा में। नहीं, तुमन तो हमें उसे समझ रहे नहीं कि गेट मेट पटाबे आए हम, धरने हो सो धर दो, नहीं धरने हो सो हम तो बाजार से ले ले और ढेरन हम धरे है, लेकिन वो तो गाँव को जो खाबो पसंद है, हमें सो के रहे। एक काम कर, मैं गुली टपकी थी कल हवा में, गुले नहीं बांध दे, किलो बांध दे राती। दो तो मैं गुली धर दे। का करी, तुमन तो मजाक से कर रहे, धरने हो सो धर दो, नहीं धरने हो सो मैं तो जात है। तुमन तो उसे समझ रहे मोए के बिल्कुल हमारे ते लगत नइयाँ का कछु, हम चाहे तो अब बेहाल पूरी जमीन घिसटवा लें। अरे जीजी, तुम हो तनक में का, मैंने कौन गलत है, जो कछु है सो मैंने कह दे। गलत का कही? हमारी घर में लगत नइयाँ, अब आधो चाहे तो आधो ले लें हम। अब नहीं चाहे तो फिर मैं का कह दूँ, वो का है ते बता घर में। का नइयाँ, हमारे ते का नहीं लगत। जाके खड़ा रखे दो तीन ठौका भी रख। हाँ, हाँ। खड़ा तो सही है, झाड़ भी पता है, हमारे टाउसन पे जे खड़ा रहा झन्ने। क्या है पे टाउसन पे? टाल से लगी कमरन में। हाँ, जे खड़ारा मड़ारा नहीं चलत होते। ना चलत। हाँ, तुमन तो हल्के में ले रहे जिज्जी हो, ऊ सब मजाक सी उड़ा रहे। टीका करने हो। काहे तुम लगे सो? मोए नहीं करवाउने टीका मीका ऐसे। के बात कहने हो? 100-50 रुपया में क्या हो रहा? जा रहे मैं तो, नहीं धरने सो नहीं। तो फिर से अगर खपरा बांधे देते। खपरा का वो मुड़ी पे चढ़ाउने का खपरा? हाँ, सो रिक्शा में धर ले जा। सो का करने हमें खपरन को? नहीं, अंदर ज्यादा नहीं मन। अरे कछु नोनी चीजें बताओ ती के, काय कुछ बर्फी धर दे, लड़ुआ धर दे, जे ऐसी चीजें धर ती तो बर्फी नहीं खाई बाप राज, हमने के फुगा, हाँ, बर्फी खावा। हाँ। खपरा खाने मुए और। ये फ्रिज में केर है, सो दो ठज्जा केर है, सो गेल में खा जे। आहा, मैं मोड़ी मोड़ा तो दो ठज्जा केरन हो। मैं सेव संतरा खाबे वाले आदमी हाँ। अब बे इते कहाँ दे, 200-400 रुपया किलो मिलत बे, मुँह में थोड़ी जगह जा। तू कौन खाते हैं? जा कहीं। बे दो चार ठो टन्ना रहे हुए मोए जेब में, तो टीका कर देबे। का के टन्ना डरे हुए? अरे तो टीका ही करने। भज्जा ते एक आओ नहीं का, हम तो बनाई टीका के चले जे। कड़ गए बे जमाने टन्नन मन्नन के। अब 500-500 रुपया ने कछु हो रहा है, 50 रुपया बरोबर नइयां 500 को। अरे तो जिन लोग खुद भी है क्या 200-400 के और 500 के। तुमने का कमी है जे महल उसन जे टंगे टन रहे। का करे ये जा? हाँ, आ, लो। भज्जा मोय लाए तो छोड़िया, मोय टेम या हो रही। वो सामान हम आ जाऊँ को तां धरे ही में। हाँ, देख लो तुम तो। हाँ। मैंने नहीं उठा कछु नहीं। ले। जो कया? भाई साहब, जो कछु है। जो दो को नहीं चाहने हमें, हम कौन मोड़ी मोड़ा है के बिल्कुल मांगबे वाए फिर रहे भिखारी। अरे ले जो है 20 को। नहीं, हो कितना में हो? 20 को। तो तुम काहे चेंगाऊं लगा? दो को उठा लंदे लक्ष्मियाँ को आउत। धरे किते हैं, मिल किते रहे। चल मोय छोड़े आओ लाए तो। किते? बस स्टैंड छोड़े आ मोय। हाँ, ले मैं छोड़ के आया। हाँ। चलो। धर ले बा मुड़ी पे बोरी। अच्छे से जाइयो बुआ, हैं? हाँ। हाँ तो। चलें? हाँ, चलो।